सब मन के जय जिसु। मैं प्रचारक ललित का संत मदर तेरेसा सेवाश्रम। आज मैं रौरे मन के बीच में हमारे यीशु क्रिस्ट जे सुंदर नमूना मन हमरे मन के दे के जा है उकर बारे मैं रौरे मन के दुई शब्द कहे खोजन। करण के यीशु क्रिस्ट आज हमरे मन के क्षमा के बारे कुछ कहेन। बाइबल के रौरे बच्चन लेल दे है सुइन ही कि यीशु क्रिस्ट कही हैं तोहरे मन जे मन के पाप के क्षमा करबा उमन अपन पाप से छुटकारा पाबै और जे मन के क्षमा नहीं करबा उमन अपन पाप से बंधले रहबै कहेल। लेकिन आज हमार सब ख्रिस्त विश्वासी मन ठिन ई क्षमा के गुण ढेर मन ठिन एखन तक नखे। तो सेकर लगिन मैं रौरे मन के विशेष दुआ करूँ कि क्षमा के गुण के रौरे मन अपनाऊँ। कारण कि हमरे एखन देखा थी पूरी गांव घर में हमार दुश्मन मन है, हमार खुद भाई दादा मन हो दुश्मन बन जाए, हमार पड़ोसी दुश्मन बन जाते और वो मन के हमरे मन क्षमा देवे के नहीं पड़ा थी। हमार मन में बदला चुका के बहुत भावना आवेला और एखन दुनिया में देखा फल बगरा बदला ही चुका था आदि मन। तो इसो बदला चुका हमार लेकिन गोटे पाप है के यीशु क्रिस्त तो कही है बदला चुका मोर हाँ कहे। इब्रानी मन के 10:30 में लिखेन बदला चुकाने मेरा हाँक है। हालेलुया हालेलुया। तो सेकर लगिन रौरे मन के मैं विशेष दुआ करत हो रौरे मन से कि रौरे मन क्षमा के वरदान के ग्रहण करूँ। इके मैं नहीं देवा तो परमेश्वर रौरे मन के बीच में दे के जा है। जैसे रौरे मन पेंतेकोस के दिन में यीशु क्रिस्त कहलाई तोहरे मन के शांति हो, उस शांति को यीशु क्रिस्त छोड़ के जा है। जब जब हमारे मिसा बलिदान में भाग ले जाती ओके हमारे मन पावा थी। पुरोहित भाई मन हमारे लगिन उमन के हर मिसा बलिदान में याद करुआ था हमारे मन के शांति के। तो और वह शांति के हमारे मन हमारे बीच में आदान प्रदान हूँ करा थी। तो हे रकम भी क्षमा के वरदान गोटे बहुत महान दान है के बहुत बड़ा एक वरदान है के। सेकर लगिन मोर दुलारे अयबा भाई बहन मन रौरे मन ई क्षमा के वरदान के लापरवाही ना करो। रौरे मन के जितनो बड़ा भी दुश्मन है, छोटे से लेके बड़े दुश्मन तक है, विभिन्न प्रकार के होई के रौरे मन लगिन मन दुश्मन बन चुक है। उमन के रौरे क्षमा कर दो यीशु क्रिस्त के नाम में। यदि रौरे मन क्षमा दे दवा रौरे मन के कुछ दिन के भीतरे रौरे मन के जीवन में परिवार में परमेश्वर गोटे बहुत बड़ा महिमा काम करवाई। सेकर लगिन मैं रौरे मन के कहा तो क्षमा के देवे के लगिन हमारे सब ख्रिस्त विश्वासी मन के कर्तव्य है के ई क्षमा गुण बहुत मन थी एखन तक नहीं दिशा थे। ई क्षमा गुण के आज हमरे मन के अपनाए के पड़ी और क्षमा दे के हमरे मन हमार पाप दोष लगिन हो यीशु क्रिस्ट हमरे मन के क्षमा मांगे के पड़ी पाप स्वीकार माध्यम से। हमरे मन के पाप स्वीकार भी करे कहे, पाप स्वीकार माध्यम से हमरे मन यीशु क्रिस्ट ले क्षमा के अनुभव करे पड़ा। माता कलीसिया आज हमरे मन के पाप स्वीकार संस्कार रही है और औरे मन के पाप स्वीकार संस्कार के माध्यम से यीशु क्रिस्ट क्षमा देवे ना। सेका लगिन क्रिस्त मोर दुलारे अयबा भाई बहन मन आय क्षमा गुण जे मन ठी नखे रौरे मन ईश्वर से विनती करूँ ताकि परमेश्वर रौरे मन के क्षमा के गुण के देव। यदि रौरे मन क्षमा नहीं देवा थी तो हमार जीवन में हूँ जेखन हमरे मन गलती करब ईश्वर हमरे मन के हूँ क्षमा नहीं देवाई। हालेलुया हालेलुया। रौरे मन माती के सुसमाचार अध्याय 5:44 के पढ़ाब। रौरे मन माती के सुसमाचार अध्याय 5:44 के पढ़ाब। वहाँ एक सुंदर बच्चन हमार लगिन यीशु क्रिस्त रखे ना और कहे ना सुंदर एक रौरे मन के एक बच्चन के माध्यम से रौरे मन के कहा था और लिखेन मगर मैं तोहरे के कहा तो अपन बैरी मन के प्यार करा। यीशु क्रिस्त वहाँ कहा था मैं तोहरे मन के कहा तो तोहरे अपन बैरी मन के प्यार करा और जे मन तोहरे मन के सतायन वो मन लगिन विनती करा होले तोहरे स्वर्गीय आबा के बेटा बेटी बन जबा कहेल। हालेलुया हालेलुया। माती के सुसमाचार 5:44 के पढ़ाब ध्यान से। सहित मैं कहले रौरे मन के उतना विश्वास नहीं हो लगी, लेकिन रौरे मन पढ़ू और के आजमाऊ ग्रहण करूँ। यीशु ख्रीस्त आज हमरे मन के वहाँ सुंदर से बताए बात है। इकर साथ साथ में रौरे मन देखा प्रवक्ता ग्रंथ के 28 के रेख के यदि हमरे मन क्षमा नहीं देवा थी ईश्वर हमार ठन ले लेखा ले जबाई। प्रवक्ता ग्रंथ के 28 अध्याय के रेख के रौरे मन सुंदर कन पढ़ा बैठ के और देखा ईश्वर बदला चुकाने वाले को दंड देगा। ईश्वर बदला चुकाने वालों को दंड देगा और उनका पाप पूरा पूरा लेखा रखेगा। हालेलुया हालेलुया। परमेश्वर कहता है जे मन बदला चुका था वो मन के मैं दंड देबो और वो मन के पाप के हूँ पूरा पूरा लेखा रखबो, लिख के रखबो कहता है। तो सेकर लगिन रौरे मन अपन दुश्मन मन के क्षमा देवे के लगिन इच्छा शक्ति ले जू। जितना भी रौरे मन के दुश्मन हो जाए मन छोटे से बड़े दुश्मन तक भी आए कोई भी कारण से उमा दुश्मन बन है उमा लगिन रौरे विनती करूँ और मन के क्षमा दे दो। देखा कुछ दिन के भीतरे रौरे मन के जीवन और परिवार में ईश्वर के बहुत बड़ा रहस्य उत्पन्न हुई। यह क्षमा देवे के द्वारा, यह क्षमा देवे के द्वारा उत्पन्न हुई। मैं रौरे मन के छोटे से बताए दवा तो हमारा आश्रम के घटना करीब गो 7-8 साल हुआ थे। हमारे आश्रम में उस समय कुछ पैसा हमारे कमेटी के बीच में रहे और एक आदमी हमार ठन ले पैसा के वो ले गला सूद आकार में और उसके देवाल जा रहे 5,000 रुपया, लेकिन वो आदमी वो 5,000 पैसा के नहीं घुरालक। कितना बेर फोन कर ली उके बोला ली, रिसीव नहीं करलक फोन के। जब रिसीव करलक तो जाबो कहलक, लेकिन हमरे के झूठ गोठियालक। और आखिर पार में मैं वो भाई के नाव में विनती कर लो और उके क्षमा दे दिलों। कुछ दिन के भीतरे यानी एक साल 1.5 साल के भीतरे वो भाई के बहुत बड़ा समस्या उत्पन्न होला घर में और एक जे गाड़ी लगी रहे वो गाड़ी वो एक्सीडेंट हो गया। तो सेकार लेकिन आज हमरे मन के यदि हमार बैरी मन के हमरे मन क्षमा देवा होले जरूर ईश्वर हमरे मन के हूँ क्षमा देबाई और मन के पाप के पूरा पूरा लेखा रखबाई। तो सेकर लगिन आज हमरे जितना बड़ा भी पापी है कि दोषी है कि आज परमेश्वर के हमरे मन क्षमा मांगब दुलारू मन। हमरे छोटे छोटे पाप करके बाढ़ पाप करके ईश्वर के हमरे मन दुख देवा थी और यह पाप के चलते यीशु ख्रीस्त धरती में मानवा बन के आलाए और क्रूस पे कुर्बान हो गए। हालेलुया हालेलुया। और अपन पवित्र लहू से हमरे सो मन के धोवे खो जाते हैं, हमार दिल के हमार पाप के कलंक के धोवे खो जाते हैं और हमरे के सुंदर बनाए खो जाते हैं। तो चलो आज हमरे मन सो मन वो है यीशु ख्रीस्त के नाम से दूसरा जे हमार बैरी मन है दूसरा मन हमार पड़ोसी हो हमार भाई दादा मन हो हमार बहन मन हो उस सो मन के यीशु ख्रीस्त के नाम में क्षमा दे दो। मैं एक छोटे से प्रार्थना करके एक सुंदर गोटे गीत गाते हुए मोर उद्देश्य के बंद करबो। दयालु परमेश्वर और सृष्टि के मालिक की प्रभु जे भी आयो बा भाई बहन मन आज यूट्यूब के देखा था और उमन के जीवन में क्षमा देवे के भावना चिंता एखन तक नहीं आवा थे उमन लेकिन विशेष प्रार्थना करत हो। हे अब्राहम इसहाक याकूब का परमेश्वर उस माता पिता और भाई बहनों को क्षमा का वरदान दीजिए, उनका क्षमा देने के लिए आशीष दीजिए ताकि उनका दुश्मन को क्षमा करे। यीशु तेरे नाम से उस उनका सारे दुश्मन को क्षमा दे। दया सागर परमेश्वर क्षमादाता परमेश्वर उस माता पिता भाई बहनों को क्षमा का वरदान दीजिए ताकि एक एक व्यक्ति एक एक माता पिता भाई बहनों अपना दुश्मन को क्षमा दे सके। हे पिता मैं प्रार्थना करता हूँ तेरा पुत्र यीशु ख्रीस्त के पवित्र नाम से आमीन। एखन मैं रौरे मन के एक सुंदर संस्कृति ढंग से गीत है, वो गीत के गाते हुए मैं आखिरी करबूँ। दे येसु क्षमा दे येसु क्षमा दे येसु क्षमा दे येसु क्षमा आ बड़े दिन से आलो येसु। क्षमा मांगे के ले ए बड़े दिन से आलो येसो क्षमा मांगे के ले। पाप मोय करालो दोष मोय करालो, पाप मोय करालो दोष मोय करालो ओ बड़े दिन से आलो येसो क्षमा मांगे के ले ए बड़े दिन से आलो येसो क्षमा मांगे के ले। हिसंगा मोय करालो निंदा मोय गोटियालो, हिसंगा मोय करालो निंदा मोय गोटियालो ओ बड़े दिन से आलो येसो क्षमा मांगे के ले ए बड़े दिन से आलो येसो क्षमा मांगे के ले। हाड़ी मोय पियालो दारू मोय पियालो, हाड़ी मोय पियालो दारू मोय पियालो ओ बड़े दिन से आलो येसो क्षमा मांगे के ले ए बड़े दिन से आलो येसो क्षमा मांगे के ले। दे येसो क्षमा दे येसो क्षमा बड़े दिन से आलो येसो क्षमा मांगे के ले ए बड़े दिन से आलो येसो क्षमा मांगे के ले। तो ये गीत के रौरे मन क्षमा जेखन बिनती मन प्रार्थना मन चलाते जेखन क्षमा के विधि ले जाते इके रौरे मन और सुंदर लहराए के गवाब तो धीर मन के आँख से आंसू पानी बही और जरूर मन क्षमा के अनुभव करे करब अपन जीवन में। और ये स्वरों के रौरे मन कौन आवाज़ और कौन स्वरों में ले जाब से गीत के मैं जे गालो से के भी बताए दवा हो रौरे मन तो के प्राय शादी चाहे मंगनी चाहे बड़गुतिया ले जब जात ही गीत के रौरे मन गवात ही। देनो नी पानी देनो नी पानी देनो नी पानी देनो नी पानी बड़ दूर से आलो नौनी पियासा लाए रे ए बड़ दूर से आलो नौनी पियासा लाए रे। यह गीत के गाँव पर यह स्वरों में जे गालो से स्वरों के रौरे मन गावे पर। तो इतने कह के मोर जे उद्देश्य रहे जे गीत रहे मैं आखिरी करत हो। यदि गावे चाहे काहे में भूल गलती हुई है तो मोर ख्रिस्त दुलारे आया बा भाई बहन मन माफ़ करब। और रौरे मन के तो मोबाइल नंबर दे हो रौरे मन यूट्यूब जब खोलब तो यूट्यूब में पवाब और जब बिनती परिवार में खोजाती चाहे मंडली में चाहे पारिस में होले वही मोबाइल नंबर से रौरे जोगाजोग करब। धन्यवाद, thank you और जय जीसु शुभ मन के। इतने कही के मोर बचन के मैं आखिरी कराता हूँ। और यूट्यूब खोलब यदि होले ललित एक्का लिखा पले पूरा यूट्यूब चैनल में वीडियो पवे पराव। धन्यवाद, thank you सब मन के धन्यवाद। हालेलुया। प्रभु तेरी महिमा।